खट बोलसी जे कान के खोसरा दे नहीं बोले कान बोलले खट के करी खोसरा सन आगो खट काती कथा किछि जाइछ कोन ठीक कथा अछि आगिया घर मान बने मां बहन घर मान बने दुटा चारटा पांचटा 10टा लगा खट আছে देखि আছে আছে कोर रे भी खट कथा किछि प्लास्टिक रसी रे भी कथा किछि गंगा रे भी कथा किछि ना जाली कोना कोना किछि हां कोना है है किछि कि हे ती हे खट करे जदी बरसे की 6 मास होता छुआ के सुई दिया गला हे छुआ उठे के ना लागे एक की तुझे बाबा हे छुआ मन करे खट एक करी देला तापरे हे खट गलबा के पैन सब छकी देबा सते खट गली की बाजेगा खट गल्ला बुझ खबर गुरु गलबा बोलछे जमल की परदे किनी अरे हम ये तो करे जाउछे गिरी गिरी करी भगवान जुछे हम पहाड़ी तोरा याद प्राण बलि जाए मोर के धार भोरा याद प्राण बलि कोला मोर के धार बसबे गस्तले से गजु 12 वर्ष पखरी बसन चेरचिर ने बसन छटिया भी ने बसे सेनो 12 अंगुल बैठ भी अशुद्ध ई राधा माने जे बने चोरी भी गाधबे सेनो पैंखानु अशुद्ध होई करी 12 अंगुल गाधो भी अशुद्ध 12 मिनिट तो गाधवाटा भी बनाए ई राधा माने के देखि करी तोर पिला लागि तो भी टुकेल मुरी जाउछु आर गला गला के पुरभई विचार कर देखि देलु पुरभई ना कहबा से दिन गुड़िया टुकेल ने देखला बेटा जम काली काली खाली पुरभई करते देखो तुमको ठगी दउथली ग नेला प्रकृति राधा के बोलंती जगत माता राधा कंती सुज्ञानी पंडिता राधा छा जन्म करथिनी करिदिला हां आहा जदी पुत्र जन्म करी अछ राधा दुचारी नारी बोलाई काहे की दुचारी नारी हेले काहे की दुचारी नि हेला तमटा सिर मुबार मोटा तुदरा तमट दिलटा दिल मोटा तरबे झुलियाटा धर्मशाला मोर बेरोटा फुटबॉल फिल बोलो अच्छा हम काहे दुचारी नारी हेले निजा तू बोली ओने मुई कहला चतरासी तुमे कहला बोले चुला पुटा उगला हमरा मते रवा ढमा बोलु थला जे सुरज लागुला मुई कहला बे दुसला हां गो ई कथा बता एते कथा सिखि चंगो हय अरे मरण काले निद्रा गले जम की छाड़ी देबा बोले सकाल पुरा तक दौड़ देखबा बस गाड़ी ले कुमा देबा झुमरी बजे कंडक्टर पैसा नि मागे मुई जब खाल न कली बोले कहि की दुचारी नारी हेले अरे सभा मित्र तमे कहतलो मुई नि कहतई का बोललो पहला কথা सुनो एमा बरस हेला 15 गो संतोषरा मुई परे बरका एलो पुसत मुई परे बरका दीदी दादा
নাও তরকে যাও নপুংসকটা আরে মুই চন্দ্রসেনা নপুংসক বটে কথা বড় বিষম আরে মুই চন্দ্রসেনা নপুংসক বটে কথা বড় বিষম আর বড় সন্ধি কথা পচারুছি রাধা তাহা বড় সন্ধি কথা পচারুছি রাধা কহ তহির কায়র জীবধন পুরাণে লেখন চন্দ্রসেনা ভঙ্গাই দেখুছন ইয়ারা যাইনি পারুনি ইয়ারা বি যাইনি পারু সাদম কইছে বলি তিনি করি বলি যে বাঁধনটা বলি সাদম মনি করি বলি যে তুই দুচারি নারী বলে ধুলে পিলা সাদম জন্ম কইছেন মুই তো চন্দ্রসেনা নপুংসক তুই ছড়া কেন জন্ম করলি যে কহ চন্দ্রসেনা কেন মোর মুনিশ মঞ্চ কে পড়োশি পুরাণ লেখা নিন যে রাধা ঘরটা চন্দ্রসেনা বলি ধুলে পিলা যে প্রকৃতিরে চন্দ্রসেনা ইমনা মোর গোলগুড়ু মুই তোমার গানা তবে মোর গোলগুড়ু মানে বাবার সারা কানি ও মুই তোমার দিনে গোল লগি দেনি যে কেন কান্দি পকালো জি বুঝে গো যে গুটে কথা আরে বহু আছে প্রশ্ন রূপ মুহি আরে বহু আছে প্রশ্ন রূপ মুহি রে রমা সুন্দরতা তুই রে গরু দেউচা করি তোমার কোনে কোনে টিকে লগাম দিও ভাষা টিকে ইয়ার শেয়ার হউছি আরে ইনা নি পারলে হেলা কাহে লাই বস গাড়ি দুজন বসে করে উড়ার করে নিও তো দেশ তো বি লবড়াই দেবার লোক আরে ঠেল আরে বহু আছে প্রশ্ন রূপ মুহি বহু আছে প্রশ্ন রূপ মুহি রে রমা সুন্দরতা তুই গোলাথা দেউচা করি রচনা কহুথুলি বলে কে নারীটা বিনা রজবতীরা প্রসব করছে